अस्सलाम वालेकुम लोगों के स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम 1 किलो चेपुआ मछली खरीदले बानी। ओकरा के बनावे के तरीका हम बतावे चलतनी। इ चेपुआ मछली बहुत अच्छा, बहुत बढ़िया होखेला। एकर स्वाद बहुत अच्छा होखेला। छोटा बड़ा कोई भी मछली खा सकेला। तो चली लोनी हम एकरा के बनावे के तरीका बतावे चलतनी। तो राखी ले लियाई। राखी के मदद से मछली के पंख पूरा काट लियाई आ तब एकरा के घीस के पहुँचुल से अच्छा से बनी। तो चली लोनी हम बना के देखाओ तनी। तो देखी लोनी राखी के मदद से अच्छा से हमनी के मछली बन के तैयार होखेला। तो कभी भी मछली बनाएम लोनी तो सारा पंख पहले काटेम लोनी। राखी से ई होखेला जो हमनी के मछली फिसले ना अच्छा से। हमनी के मछली के जौन चोइया अच्छा से छूट जाला। एक छूटला के बाद में फ्रेश हमनी के मछली हो जाला। देखी लोनी एकरा के चिकन एकरा के चोइया छोड़ा लिया राखी के मदद से। आई जौन कॉन्फर बा एकरा के नोच लिया अच्छा से। देखी लोनी आई लालका पार्ट जौन बा एकरा के चिकन निकाल लिया जे ई माहुर लगला। पूँछ भी काट लिया आ थोड़ा सा कट क के पेट पर एकरा के पूरा नीचे के जौन लाद बा एकरा के साफ कर लिया अच्छा से। जन जे छूटे ना ई छूट जाला तो हमनी के मछली अच्छा बन ना पावेला। तो एकरा के अच्छा से एकरा के सफाई क के आ मछली के बना लिया। तो देखी लोग मछली के पूरा हम साफ करके कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरा के अच्छा से मांस के आ बढ़िया से धो लिया ना तो मछली ना अच्छा से धोआला तो माहुर लागेला। तो चली लोनी हम धो के देखाओ तनी। तो देखी लोनी कभी भी मछली धोएम लोनी मासेम लोनी तो नमक आटा डाल के मासेम लोनी। काहे से नमक आटा ना डालला तो किरवाइन महकेला। आ नमक आटा डाल के धोआला तो एक किरवाइन बिल्कुल अच्छा से ख़त्म हो जाला। तो देखी लोनी हम आटा नमक डाल के खूब अच्छा से मसल के धोए लोनी। एक किरवाइन अच्छा से ख़त्म हो जाए आ चोइया भी साफ हो जाए। तो देखी लोनी मछली हम धो बना के अच्छा से कंप्लीट कर चुकल बानी। देखी कितना अच्छा चमकीला मछली धो बना के कंप्लीट हो चुकल बा। अब एकरे में डाले खतरा हम मसाला पीसे खतरा तैयारी कर ले बानी। तो देखी लोनी लहसुन भी ले ले बानी आ मार्चा खड़ा मार्चा ले ले बानी। तो या मिक्सी में पीसी लोनी या सिलवट पर। तो हम सिलवट पर पीसे नहीं। सिलवट पर पीसला से ई फायदा होखेला जे मछली में जौन हमनी के मसाला डाली नहीं जन अच्छा से घुल जाला
आ सूखा मसाला डालला से, सूखा मरचा डालला से हमनी के मछली जन तारे नहीं जाम वो अलग अलग हो के मसाला बिल्कुल जर जाला। तो कभी भी डाली लोनी तो सिलवट पर पीस के डाली लोनी। तो चली लोनी हम सिलवट पर पीस के दिखाओ तनी। तो देखी लोनी हम लहसुन मरचा पीस के कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरे हिसाब से 2 चम्मच में 1 केजी मछली बात है, चम्मच से 2 चम्मच नमक पड़ी। काहे से कितना लोग के अंदाज थोड़ा कम आ ज़्यादा हो जाला। तो 1 केजी मछली में छोटा चम्मच से 2 चम्मच नमक डलाई। एकरा में 1 चम्मच हल्दी पाउडर डलाई। एकरा के पूरा मिक्स करके एकरा के अच्छा से मिक्स कर लिया आ 10-15 मिनट खतरा एकरा के ढक के रख दिए। काहे से ये मिक्स कर जाला तो 10-15 मिनट रख दिए तो मछली में मसाला हमने के अच्छा से घुल जाए। तो देखी लोनी मछली में मसाला एकदम अच्छा से मिक्स कर चुकल बानी। अब एकरा के 10-15 मिनट खतरा ढक के रख दिए जो मछली में मसाला अच्छा से घुल जाए। देखी लोगनी मछली 10 मिनट हो गल बटे, कितना अच्छा से मसाला में घुल चुकल बा। अब एकरा के अच्छा से तार ले आई। तो चली लोनी हम तावा रख ले बानी। तावा भी गरम हो गई बा। एकरा में तेल डाल दिए। खूब धुआं उठे लगी तब तो मछली में डलाई जे अच्छा से उलट भी जाला। तो देखी लोनी तेल अच्छा से गरम हो गई बटे। अब में मछली डलाई तो चिपकी ना अच्छा आसानी से उलट गई। एकरा के कबू कट के पीस बना के मछली तारे में न एकरा के सलगे सलगे मछली तारे में जो अच्छा लौकेला आ सुंदरता होखेला। तो देखी लोग मछली के कितना आसानी से उलट दे कटे। तो यही तरह उलट पलट के अच्छा से एक के तार ले आई। मछली कितना दिन तक ले रख सकते हैं। बहुत अच्छा ही मछली होती सन, बहुत मीठा होके सन। तो मछली कबो पीस के न तारे लोनी जे छोटे छोटे मछली बाड़ी सन तो खड़े तारल जाला जे अच्छा लौकेला आ अच्छा भी होखेला। बहुत मीठा होखेला मछली। तो रउआ लोगन के यही तरीका से मछली बनाई लोनी, खाई लोनी या बच्चा के खियाई लोनी। आ हमार वीडियो अच्छा लगल तो चैनल के सब्सक्राइब करे लोनी।